पहिले पहिले आईनी गवना पेट कचोड़ा भइल बा। पहिले पहिले आईनी गवना पेट कचोड़ा भइल बा। ये सखी कचोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। पहिले पहिले आईनी गवना पेट कचोड़ा भइल बा। पहिले पहिले आईनी गवना पेट कचोड़ा भइल बा। ये सखी कचोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। सुनिए सब मिक्स बाय आदित्य शर्मा। एगो भइल गोर एगो करिया बा भइल। हमरा बुझाता ई तयरवे पर गइल। अच्छा एगो भइल गोर एगो करिया बा भइल। हमरा बुझाता ई तयरवे पर गइल। नाक छुरी जैसे लागे देह डोरा भइल बा। नाक छुरी जैसे लागे देह डोरा भइल बा। ये सखी डोरा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। कैले रहनी नैहर में एके गो गलतिया। एगो यार रखनी एके गो संगतिया। अच्छा आय हाय कैले रहनी नैहर में एके गो गलतिया। एगो यार रखनी एके गो संगतिया। पारी मांग दुनू है टिकोड़ा भइल बा। पारी मांग दुनू है टिकोड़ा भइल बा। ये सखी टिकोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। शादी कराई दिहले राके सब बुआ। बाबू साहेब बनल रहले ये में के अगुआ। अच्छा हाँ हाँ शादी कराई दिहले राके सब बुआ। बाबू साहेब बनल रहले ये में के अगुआ। राइटर छोटू मांगे माथा मोर खिखोरा भइल बा। राइटर छोटू मांगे माथा मोर खिखोरा भइल बा। ये सखी खिखोरा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल बा। तैयारवा भतरा मिलके कैलस लइका जोड़ा भइल
आदित्य शर्मा।